न तुमन ला बेटी मिलय, न तुमन ला बेटा नहीं मिलय। दू दिन सोमवार उपास रहे हा, त तुमन ला वो ताली बजाथे ते मिलही। चलो जी, अर्धांगिनी थोड़ा जल्दी जल्दी रेंगा, बड़ दूरिहा हे, रेंगत रेंगत जाय बर लगही। रेंगत तो हंव जी, कतेक रेंगहूं अउ, एकदम से एक्सप्रेस नहीं बन जावंव। हाँ हो, मोर कहे के मतलब हे, थोड़ा लंघवा रेंगबे ना, त जल्दी पहुंच जाबो, जल्दी आबो घर। कति चले बोटर्रा भैया, बड़ दिन के बाद दिखेस गा, भौजी हर हावय, अरे पूजा के थाली ला धर के कति जात हा तुमन? ए दे डहर जात रहेन रे छोटू, ओ बिलासपुर डहर जात रहेन, ओ महादेव निकले हे ते मेर जल चढ़ाय ला, पूजा अर्चना करे ला। ओतेक दूर रेंगत जाहा भैया, फटफटी म चघ के चल दे रहता। ए दे तोर भौजी ह तो नवाइन बानी के रेंगत जाबो, रेंगत जाबो कहिके मन्नत मांगे हे। मोर मन्नत हे बाबू, मैं हा मन म रखे हंव, मन्नत रखे हंव, रेंगत रेंगत जाहां कहिके। अरे मैं जानत हंव का बजात हा तुमन तेन ला, तुमन लइका उका के उपवास हवा, ओकरे बर जात हा मांगे ला महादेव करा। सही बात करा गुड्डू, ओकरे बर उपास हवन हमन, अउ ओकरे बर पैदल रेंगत जात हन, गाड़ी घोड़ा तो कतको मिल जाही, लेकिन रेंगत के मन्नत मांगे हन ना भाई। ले हमन ला जान दे पकलू भाई, हमन ला साइड दे, हमन जल्दी तुम जाबो, जल्दी आबो भाई। हाँ हाँ भैया, जावा जावा जावा। पूजा अर्चना में रोकना नहीं चाहिए कोनो ला, अब बाधा नहीं पड़ना चाहिए, ये सब तो हमन के अच्छी बात है। चल चली वो धोनकी, थोकन जल्दी जल्दी रेंग तो। त कस बे डमरू, अब बोल बम में आ गए हन त मुर्गा उर्गा के पार्टी वार्टी देबे बे? चल बे साले, तहूँ अलकरहा गोठियाथस, सही में गहबर मुड़ के साला, तोर एक ठो दिमाग नहीं है। अभी सावन चलत हे सारा बेटा, नहीं तो हम मुर्गा खाहूँ कहत हे। सावन ला तो सिरान दे रे नंगरा साले। अभी एक ठा बात बोले हंव, 10 ठा गारी दे डारे तहूँ हा डमरू भाई, अलकरहा तहूँ लौंडा। अते कैसे दांत ला निपोरत हस बे? अभीचे गुस्सा गे रहे मोर बर। अरे दूती ला देख ना तोर पीछू डहर ला, ठेमना भैया अउ भौजी घलो आथे, हाथ में का धरे हे? कति जात हा, कति के रवाना हे भैया भौजी हो? अरे भकर्रा, हमन महादेव करा जात हन रे, महादेव करा जल वल चढ़ाबो, महादेव करा मांगबो कुछु काही। अबे भकर्रा, ओमन ला जान दे, ओमन ला टाइम हो जाही, ओमन लोग लइका मांगे जात हे, ओकरे बर लकर धकर जात हे, लउहा लउहा सावन ह सिरा जाही कहिके। हाँ, बने कहत हा गुड्डू, हमन लोगेच लइका के तकलीफ में जात हन, नहीं होथे हमन के लोग लइका ना, त भोलेनाथ करा मांगबो। हाँ, हमन ला लोग लइका नहीं दिही तब तक आन नहीं होती ले, तो भोलेनाथ के ना मंदिर में रहे रहिबो वही जगह। ओइसना प्रण झन करा भौजी, आ जा घर, देबेच करही कोनो दिन ले। हाँ, हाँ, डमरू भाई ह ठीक कहत हे, ठीक कहत हे भौजी, ओइसना प्रण झन करिहा, कलेचुप आ जा घर, देबेच करही भोलेनाथ, हमू मन तुंहर बर मांगत हन। लेवा रे भाई हो, इसने मया दुलार बनाए रखिहा, हमन ला जान देवा, हमन ला बेरा हो जाही। लेवा जावा त भैया, जावा, जावा। भोलेनाथ की जय हो, जय हो, प्रणाम भोलेनाथ। पाँव परत हे भोलेनाथ, ये दुखियारिन के दुख ला हर ले। अरे थारी ला तो नीचे रख दे वो, अभी ले नाटक चालू कर दे हस। ये दुखियारिन के दुख ला हर ले भोलेनाथ, अतका कन तपस्या करत हन हमन, हर सोमवार के हमन उपास रथन, अतका कन भूख मरथन, हमन बर लोग लइका भिड़ा दे भोलेनाथ, मोरो कोख में लइका खेला दे भोलेनाथ। तहूँ हर रो ना छुछमुहा थोकन। मोला रोए ला नहीं आवा वो, तैं अलकरहा गोठियाथस। तभो ले थोकन ओंदराए ओंदराए कस मुँह ला कर ले रह ना। हे भोलेनाथ, मोर डौकी के बिनती ला स्वीकार कर ले भोलेनाथ। सावन सोमवारी उपास रथन हमन, अउ मोर डौकी के बिनती ला स्वीकार कर ले भोलेनाथ, हमन ला लइका दे दे भोलेनाथ। का होगे तुमन ला, काबर चिल्लम चिल्ली करत हा ए जगह मंदिर मेर? अच्छा से गोठियाथे बतराथे, तुमन रोवाई गवाई करत हा। ए, रोवाई ले बंद कर, ये देख तो कोन गोठियाइस हे, वो दे प्रकट होगे कहूँ लागत हे मोला। कैसे तैं रोवाई ले बंद करे बता, मैं ढंग से गोठिया नहीं तो चल रहा हूँ मैं। ए, पाँव परत हे भोलेनाथ, पाँव परत हे, साक्षात दर्शन दे दिस मोर भोलेनाथ ह, बढ़िया मैं मनवाहा ओला। पाँव परत हे भोलेनाथ, पाँव परत हे। खुश रहा बेटा हो, खुश रहा बेटी बेटा हो, खुश रहा। सबसे पहली ये बतावा तुमन दुनों झन कि मोर उपास कतका दिन ले रथा तुमन? वैसे तो भोलेनाथ हमन दुनों झन मिल के रथन, दू सोमवार ए उपास रथे अउ दू सोमवार मैं रथा। त तुमन उपास रहे भी मा कोचराही करत हा, दू दी सोमवार रथा एक महीना मा। हाँ हो भोलेनाथ, बहुत जोर से भूख लाग जाथे त मैं रहे नहीं सकंव, त दू सोमवार एला कहिथंव, दू सोमवार मैं रथंव। तुमन ला एक एक आदमी ला चार चार सोमवार, साढ़े चार सोमवार रहना हे, अउ आधा आधा तुमन उपास रहिहा त तुंहर मांगो वरदान ह पूरा नहीं होय। नहीं भोलेनाथ, तुमन कैसनो करके कृपा करा, हमन ला लोग लइका प्रदान करा, मैं ओकरे नाम से आए हंव। त का लइका लाहा तुमन? मोला तो बेटी चाहिए भोलेनाथ। नहीं भोलेनाथ, बेटा चाहिए। थोकन रुकिहा का भोलेनाथ, मैं एकर से निपट के आत हंव। कैसे, पहली बेटी होही? नहीं, नहीं, बेटा होही, तोरे जिद्दीन थोड़ी रहिहंव मैं। नहीं, बेटी होही, तोर जिद्दीन थोड़ी रहिहंव मैं। बेटा होही, बेटा। बेटी होही, बेटी। एक काम करा, तुमन झगड़ा झन होवा। तुमन ला जो चीज देत हंव मैं ना, तेमा बहुत खुश रहिहा तुमन। का देथस भोलेनाथ, बेटी देथस धन बेटा? ना तुमन ला बेटी मिलय, ना तुमन ला बेटा नहीं मिलय। दू दी सोमवार उपास रहे हा, त तुमन ला वो ताली बजाथे ते मिलही। नहीं भोलेनाथ, इसना झन करा हमर ऊपर, एक तो दुखी मरत हन हमन। कृपा करा भोलेनाथ, कृपा करा। अब ए साल तुमन के लोग लइका नहीं होय, ए दरी दूसरा सावन आही ना, त ओमा तुमन पूरा पूरा उपास रहिहा मोर नाम से, त होही तुंहर लड़की होय चाहे लड़का। तथास्तु, अब जावत हंव मैं हा अपन कैलाश पर्वत म। चल जल्दी चली अब घर, झगड़ा करके दिमाग खराब कर दे भोलेनाथ के घलो। त अच्छा तो करत रहे त।